बात करथन पांडादाह के, त भगवान जगन्नाथ मंदिर पांडादाह के मंदिर सेवा समिति सदस्य मन के बैठक संपन्न होइस, जेमा अवइया अप्रैल महीना म रामकथा आयोजन के तैयारी ल लेके रूपरेखा तैयार करे गइस। सदस्य मन ल आयोजन बर जिम्मेदारी घलो सौंपे गइस। ए बछर राजन जी महाराज द्वारा रामकथा वाचन, राजनांदगांव सियासत के रानी सूर्यमुखी देवी जी के स्मृति म राजगामी संपदा के तत्वाधान म कराए जाही। 25 गांव के आदमी प्रतिनिधि के रूप में आज सब यहाँ मंदिर सेवा समिति में इकट्ठा होकर निर्णय ले कि आगामी 5 अप्रैल के जो अनवरत राम कथा समागम के आयोजन होत हे, ओला बनाए रखे के लिए देश के जाने माने राम कथा वाचक सुप्रसिद्ध श्री राजन जी महाराज, जो प्रेम भूषण जी के कथा अनुरागी हैं, उनकर राम कथा 5 तारीख से 9 तारीख तक आयोजित करे के निर्णय ले गे हे। राजगामी संपदा ट्रस्ट समिति के इतिहास में जो रानी सूर्यमुखी देवी करोड़ों अरबों की संपत्ति ला जन कल्याण के लिए दे हे, ओकर जन्म शती समारोह, स्मृति समारोह आज तक नहीं मनाए गए रहिस हे।